टीवी शो ये रिश्ता क्या कहलाता है फैंस का फेवरेट लिस्ट में टॉप पर शामिल बाटे। शो का अच्छा खासा फैन फॉलोइंग बा और शो सालों से ऑडियंस के एंटरटेन करताटे। शो में 2 बार बड़ा लीप आ चुकल बाटे, जेकरे बाद पूरा स्टार कास्ट बदल गईल बाटे। फिलहाल तीसरी जनरेशन की कहानी चलावल जाता। अब खबर बा कि शो में एक बार फिर से लीप आवे वाला बा और ई लीप 20 साल का हुई, जेकरे बाद शो का कहानी पूरी तरह से बदल जाई। टेली चक्कर की एक रिपोर्ट के मानल जा तो हो सकेला कि शो का पूरा स्टार कास्ट बदल जाओ और नया स्टार कास्ट के इंट्रोड्यूस कइल जाओ, जेके वजह से पुराने स्टार कास्ट शो के गुड बॉय बोल दी हाँ। लेकिन एक लेकर अभी तक कोनो कन्फर्मेशन नहीं आयल। आपके बता दें कि शो में प्रणाली राठौड़ और हर्षद चोपड़ा लीड रोल में हवा। शो में इन दोनों लोग का स्टोरी के फैंस काफी पसंद करत हवा। इससे पहले शो में मोहसिन खान और शिवांगी जोशी का लव स्टोरी दिखावल गई है। दोनों को लव स्टोरी बहुत सुपर हिट रहल। उनकर ऑन स्क्रीन केमिस्ट्री के खूब पसंद कइल गई है। शो में शिवांगी नायरा का रोल में रहली और मोहसिन कार्तिक का किरदार निभावत रहना। वहीं सबसे पहले जनरेशन का बात कल जाए तो हिना खान और करण मेहरा मेन लीड में रहना। ये दोनों के नाम अक्षरा और नैतिक रहल। शो जब शुरू भइल रहे तो शो में फैमिली वैल्यूज दिखावल गई रहे। शो में एगो अरेंज मैरिज की कहानी के बड़े अच्छे तरीके से पर्दे पर उतारल गई रहे। ये स्टोरी पर आपका क्या कहे के बा कमेंट कर हमके जरूर बताएं। बाकी अपडेट के लिए देखत रही एबीपी भोजपुरिया।